जय जोहार संगवारी हो, आप मन कैसे हो? मैं आशा करत हूँ कि आप सब मन ठीक होही, अच्छा होही, स्वस्थ होही। तो संगवारी हो, मैं आप मन ला एक बात बताना चाहत हूँ। आज आज मैं हमर घर के पीछे कति छुपे हूँ संगवारी हो, काबर कि आज मैं अपन लइका ला स्कूल भेजत रहेन, तो स्कूल नहीं गइस, तो मैं अपन लइका ला बहुत ज़्यादा मारे हूँ अउ डांटे हूँ, तो मोला बहुत ज़्यादा तकलीफ भी होवत हे। गुस्सा में तो मार दे, मैं अपन लइका ला बहुत ज़्यादा डांट भी दे हूँ अउ बोलेन कि मैं जात हूँ अपन मायके, तो नानी घर, मैं अब नहीं आऊँ, ते स्कूल नहीं जा, ऐसे बोलेन संगवारी हो। तो मोर लइका ह तो अझे ओला लगत हे कि मोला छोड़ के जाबे नहीं करे मोर माँ ह, तो वो अझे सब कति ला खोजत हे अउ सब कोई ला मैं बोल दे हूँ कि मत बतइहा कि मैं कहाँ हूँ। तो आप मन देखत हो, मैं घर के पीछे कति अभी छुपे हूँ अउ वो खोजत हे अउ बोलथे कि मोर माँ अब नहीं गइसे, कहीं भी नहीं गइसे मोर माँ मोला छोड़ के। तो देखत हो, हमर घर के पाछू कति ये हे, पैरा उरा लगिसे। तो सुबह से मैं हमर घर के पीछे कति हूँ अउ अभी कुछ नहीं खाए हूँ संगवारी हो, भूख भी लगत होथे। तो कैसे करो, मैं घरे जाऊँ या फिर रुके रहूँ कुछ टाइम तक, कले कि मोला भूख भी लगत हे अउ मोर बेटी ह मोके खोजत भी हे। तो अभी देखो, ये हमर घर के पीछे कति हे, हमर पड़ोसी के घर के पीछे कति हे। तो शायद कल से वो स्कूल जाए लगे, कले कि बहुत जिद करथे, स्कूल जाए बर नहीं करे। तो 2-3 दिन से स्कूल नहीं गइसे संगवारी हो, तो मैं ओला बहुत ज़्यादा मारे हूँ, डांटे भी हूँ। अउ घर के मन भी बहुत ज़्यादा डांटिन हे कि तैं स्कूल नहीं जास तो तोर माँ तोला छोड़ के चल देही, अपन मायके में, अपन माँ घर छोड़ के चल देही, ऐसे बोलिन, सब कोई डांटिन हे। फिर भी वो स्कूल जाए बर नहीं करे संगवारी हो। तो मैं अभी जात हूँ घरे अउ ओला बोलहूँ कि मैं अगर आज के बाद स्कूल नहीं गए तो मैं चल दूँ छोड़ के, अपन तोर नानी घर छोड़ के चल दूँ। तो संगवारी हो, मोला कमेंट में ज़रूर बतइहा कि मैं अपन लइका ला कैसे स्कूल भेजूँ, प्यार से भेजूँ कि डांट से भेजूँ। कले कि मैं अभी जो मार देहे ना मोर लइका ला, तो पहले तो मतलब गुस्सा में तो मार देहे मैं, लेकिन अभी बहुत ज़्यादा दुख भी लगत हे संगवारी हो। डांट भी देहे अउ मार भी देहे बहुत ज़्यादा, तो अभी मोला दुख भी लगत हे, पछतावा भी होत हे कि मोर अपन लइका ला मैं बहुत ज़्यादा मार दे हूँ। तो अब देखत हूँ कल से स्कूल जाथे कि नहीं, कले कि मोला तकलीफ भी होत हे, कले कि मैं अपन लइका ला बहुत ज़्यादा मार भी देहे हूँ संगवारी हो। लेकिन वो अभी वो जब बइर खात हे तो मोला देखही तो खुश हो जाही कि मोर माँ नहीं गइसे मोला छोड़ के। अउ मैं ओला बोल रहें कि मैं अब नहीं आऊँ अपन मायके से, कले कि ते स्कूल नहीं जास। तो अभी मैं जात हूँ अपन बेटी जग, ओकर रिएक्शन कैसा होथे देखहूँ। कले कि ज़्यादा टाइम तक तो मैं छुप के रह नहीं पाऊँ, भूख भी लगत हे अउ शायद ओला ज़्यादा टाइम से रहूँ तो ओला यकीन हो जाही कि मोर माँ मोला छोड़ के चल देही। तो अभी जात हूँ मैं अपन बेटी जग, कैसे बोलथे। तो ये है हमर घर के, हमर पड़ोसी के घर के पीछे कति बहुत ज़्यादा पेड़ पौधा लगिस हे, देखत हो। तो अभी मैं जात हूँ। आप मन ओकर रिएक्ट देखिए कैसा करथे। चलो, भात खा ला। भागिस घरे। भात खा ला, आवा। नहीं, भात खा ला। नहीं खा, जात हूँ घरे। अब भात खाए लवा हो। नहीं खाओ, जात हूँ घरे। घरे खाऊँ। अजी आए रहिस ना, हाँ। फिर चल दिस घरे। खोजे के आए रहिस। खोजत रहिस। नहीं खोजत रहिस, ओके, जब देखे बा लुक टुकुर आए रहिस। हाँ, कि होही घरे, हाँ। तुमन के लुकाइस होही। हाँ। हाँ। चलो बाबू, घरे जी, हाँ। चलो घरे। ए, बड़ डर खाथे हो। गरमत हे, नहाए जात। जात हो, रांध धाई में घर खाऊँ। चला घरे। कहाँ है दीदी? दीदी कहाँ है? दीदी कहाँ है बाबू? दीदी कहाँ है? तो देखे संगवारी हो, ओकर रिएक्ट कैसे करही। खेलत हे अच्छे। अरे तो खेलत हे अभी, खेलत हे। छिप लो थोड़ा सा। बोलत हे कि मोके छोड़ के जाबे नहीं करही मोर मम्मी। वो खेलत हे। देखत हे। काल जाहूँ कहत हे स्कूल। लुकाए लो। देखत हे, नहीं देखत हे। स्कूल जास ना काही, अब हाँ, हाँ, हाँ करत रही। गंदी लड़की। आज किराया नहीं रही, पैसा नहीं रही सकिन, चल दे रहते। काल चल दूँ, काल नहीं जाही स्कूल तो। जाबे कि नहीं काल स्कूल? काल स्कूल जाबे कि नहीं? जाबे? अउ नहीं जाबे ता? काबर खाए? तो टिफिन बना रहे हैं, स्कूल जाबे तो खाए रहते। गंदी लड़की। ए जगह तो, ए जगह। ए जगह। आज के बाद स्कूल जाबे कि नहीं, बता? हाँ, हूँ। हाँ? जाहूँ। अउ नहीं जाबे तो? जाहूँ। नहीं जाबे तो, तो नानी के छोड़ के चल दूँ मैं। याद कर, आधा तान ले फिरे हूँ। जाबे ना आज ले स्कूल? कहाँ जगह थे? आज ले स्कूल जाबे ना? कहाँ पक्का प्रॉमिस कर। आधे उरचुमा पहुँच गए रहन। अच्छा, पक्का प्रॉमिस कर कि आज के बाद स्कूल जाहूँ। हाँ, पक्का हुआ नहीं। ऐसे, ए जगह, ए जगह। अब पक्का प्रॉमिस कर कि आज के बाद स्कूल जाहूँ। एक कति खड़ा हो। पक्का हैं? प्रॉमिस। हैं? पक्का प्रॉमिस। हाँ, तो आज के बाद स्कूल जाबे ना? हाँ, पक्का प्रॉमिस करे हस ना? हाँ, ठीक है, तो आज बर नहीं जाहूँ। अउ नहीं जाबे स्कूल ना, तो फिर छोड़ के चल दूँ तो नानी घर। ठीक? कहाँ जात हो? खेले। तो देखो तो संगवारी हो, प्रॉमिस करिस हे स्कूल जाए बर, तो चल जाही तो ठीक है।